हल्दी के हाथ सीता चिट्ठिया जे लिखलन अरे दीह श्री रामचंद्र हाथ रे ललन माय रे दीह श्री रामचंद्र हाथ रे ललन मा पातर राम जी धनुष बड़ी भारी अरे धनुषा टूटी है कि तो नहीं रे ललन माँ अरे धनुषा टूटी है कि तो नहीं रे ललन माँ चिट्ठिया पढ़ई तेरा मजी माने मुसुकाएलन अरे कते सीता लिखलन बिरोग रे ललन माय रे कते सीता लिखलन बिरोग रे ललन माँ नैहरा में हाथ सीता मायरी खी बाप जी अरे ससुराल लखन छोटा देवर रे ललन माँ अरे ससुराल छन छोटा देवर रे ललन माँ किया काम दे तन राम जी मायरी की बाप जी अरे किया काम दे तन छोटा देवर रे ललन माय रे किया काम दे तन छोटा देवर रे ललन माँ विदा करी दे तन राम जी मायरी की बाप जी अरे जुदा करी दे तन छोटा देवर रे ललन अरे जुदा करी दे तन छोटा देवर रे ललन माँ रौरे संग रहबै राम जी बनबै जोगिनिया रे चरण दबै दिन राति रे ललन माय रे चरण दबै दिन राति रे ललन माँ तू जे हाहु सीता अल्प सुकुवारी जी अरे कैसे रही
दर्शन करब भगवान रे ललन माया रे दर्शन करब